ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्र आज 76वां गणतंत्र दिवस मनावत हवय। ए मौका म नई दिल्ली म कर्तव्य पथ म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह ध्वजारोहण करिन। छत्तीसगढ़ म घलो गणतंत्र दिवस बड़ उत्साह के संग मनाए गिस। राज्यपाल ह राजधानी रायपुर के पुलिस परेड मैदान म झंडा फहरा के परेड के सलामी लीन। नारायणपुर के पंडीराम मंडावी ला मिलही पद्मश्री सम्मान। अउ नगरीय निकाय चुनाव के मद्देनजर भारतीय जनता पार्टी ह प्रदेश के 10 नगर निगम के महापौर प्रत्याशी मन के ऐलान कर दे हवय। अब समाचार विस्तार ले। राष्ट्र ह आज 76वां गणतंत्र दिवस मनावत हवय। ए मौका म नई दिल्ली म कर्तव्य पथ म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह ध्वजारोहण करिन। ए समारोह म इंडोनेशिया के राष्ट्रपति प्रबोवो सुबियांटो मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन। आज के परेड म देश के सभ्यता, संस्कृति अउ वैज्ञानिक प्रगति ला दर्शाने वाला मनमोहक अउ सुघर झांकी मन दिखाए गिस। परेड म 300 कलाकार मन ह देश भर के आने-आने बाजा के धुन म सारे जहां से अच्छा गीत ला बजाइन। समारोह के चलत हेलीकॉप्टर ह झंडा जैसन आकृति के फूलमाला बरसाइन। ए बछर के परेड म छत्तीसगढ़ समेत आने-आने राज्य के 10,000 बड़का पहुना मन ला नेवता दे गे रिहिस। एमा सरपंच, हथकरघा अउ हस्तशिल्प कारीगर, स्व सहायता समूह के सदस्य, आशा अउ आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सड़क निर्माण ले जुड़े कामगार मन शामिल रिहिन। एखर ले पहिली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह राष्ट्रीय समर स्मारक म जाके देश खातिर अपन परान के आहुति देवइया शहीद मन ला पुष्पांजलि अर्पित करिन। छत्तीसगढ़ म घलो गणतंत्र दिवस बड़ उत्साह के संग मनाए गिस। राज्यपाल रमेन डेका ह राजधानी रायपुर के पुलिस परेड मैदान म झंडा फहरा के परेड के सलामी लीन। परेड निरीक्षण के दौरान मुख्य सचिव अमिताभ जैन अउ पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा घलो उपस्थित रिहिन। अपन संबोधन म राज्यपाल ह किहिन कि आज के बेरा म छत्तीसगढ़ जउन तेजी ले विकास के रद्दा म बाढ़त हे अउ विकसित छत्तीसगढ़ के परिकल्पना ऊपर काम करत हवय, एखर पाछू पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के सुशासन के मंत्र अउ समावेशी विकास के सोच हरय। राज्यपाल ह किहिन कि बाबा साहेब डॉक्टर भीमराव अंबेडकर ह संविधान के जरिया ले एक अइसन गणतंत्र के निर्माण करिन, जेमा हरेक नागरिक अपन गरिमा के संग राष्ट्र निर्माण म अपन भागीदारी कर सकय। राज्यपाल ह अमर शहीद वीर नारायण सिंह के योगदान ल घलो याद करिन। संगे संग ओमन छत्तीसगढ़ के भाजपा सरकार के बड़का उपलब्धि अउ आने-आने योजना मन के जिक्र घलो करिन। श्री डेका ह माओवाद के उल्लेख करत किहिन कि राज्य के भाजपा सरकार ह अपन कार्यकाल एक बछर के भीतर ही सघन अभियान चला के माओवादी मन ला कमजोर करे के कठिन परिश्रम करिस हवय। ओमन नियद नेल्ला नार योजना के उल्लेख करत किहिन कि एखर जरिया ले सरकार आने-आने विभाग मन के 53 ठिन कल्याणकारी योजना अउ 28 ठिन सामुदायिक सुविधा मन के लाभ गांव वाला मन तक पहुंचावत हवय। ओमन बस्तर ओलंपिक के सफलता के घलो उल्लेख करत किहिन कि ए बात ह संकेत हवय कि बस्तर म शांति के दौर लहुटत हवय। समारोह म राज्यपाल ह राज्य के पुलिस अधिकारी मन ल पुलिस वीरता पदक, विशिष्ट सेवा खातिर राष्ट्रपति के पुलिस पदक, सराहनीय सेवा खातिर पुलिस पदक, सराहनीय सुधार सेवा पदक अउ गृह रक्षक के संगे संग नागरिक सुरक्षा सराहनीय सेवा पदक प्रदान करिन। संगे संग ओमन पोषण जायसवाल, कुणाल कोसले अउ जयंत कुमार मरकाम ल राज्य वीरता पुरस्कार दीन। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सरगुजा जिला मुख्यालय अंबिकापुर म राष्ट्रीय झंडा फहरा के परेड के सलामी लीन। ए मौका म मुख्यमंत्री ह अपन संबोधन म स्वतंत्रता संग्राम सेनानी मन के बलिदान अउ संविधान निर्माता मन के योगदान ल याद करिन। ओमन किहिन कि सशक्त अउ विकसित छत्तीसगढ़ बने के दिशा म राज्य सरकार आगू बढ़त हवय। मुख्यमंत्री ह किहिन कि बस्तर म माओवाद अब आखिरी सांस गिनत हवय। जल्दीच बस्तर नक्सल आतंक ले पूरा तरह मुक्त हो जाही। सुरक्षा बल ह एक बछर के भीतर ही माओवादी कैडर के 208 ले जादा माओवादी मन ला मार गिराइन हवय। ओमन किहिन कि सरकार के नीति मन के बदौलत ही आज माओवादी प्रभावित क्षेत्र मन म बड़ बछर बाद स्कूल मन म घंटी के आवाज गूंजिन अउ पानी बिजली के जम्मो इंतजाम करे गिस। आधार अउ आयुष्मान कार्ड घलो बनाए गिस अउ अब बस्तर उत्साह ले भरे हुए हे। बस्तर ओलंपिक जइसन सफल आयोजन नवा बस्तर के पहिचान बन गे हवय। मुख्यमंत्री ह किहिन कि डबल इंजन के सरकार किसान मन ला फसल के उचित मूल्य देवाय के संगे संग खेती ला हाईटेक करे के काम बूता घलो करत हवय। अब खेत मन म कीटनाशक के छिड़काव ड्रोन दीदी के हाथ होवत हवय। मुख्यमंत्री ह दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषि मजदूर कल्याण योजना के जिक्र करत किहिन कि एमा सरकार ह अब 5,62,000 भूमिहीन कृषि मजदूर मन ला हर बछर 10,000 रुपया देवत हावय। श्री साय ह किहीन कि छत्तीसगढ़ म घलो सरकार ह श्वेत क्रांति के रद्दा खोल दिस हावय। एखर खातिर राष्ट्रीय डेयरी विकास बोर्ड के संग सरकार ह एक ठिन एमओयू घलो करिन हवय। ए एमओयू करे के बाद 1.25 लाख ले जादा किसान मन दूध उत्पादक समिति मन ले जुड़ही। मुख्यमंत्री ह नवा औद्योगिक नीति के घलो जिक्र करत किहीन कि सरकार ह 5 बछर म 2.5 लाख करोड़ रुपया के निवेश के लक्ष्य राखे हे। श्री साय ह किहीन कि प्रधानमंत्री आवास योजना के चलत राज्य म तेजी ले काम बूता होवत हवय। सरकार ह विकसित छत्तीसगढ़ बर रोड मैप तैयार कर लीन हवय। बछर 2047 म जब आजादी के 100 बछर पूरा हो जाही, तब विकसित भारत के संगे संग विकसित छत्तीसगढ़ के बड़का स्वरूप सबो झिन के आगू होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हावव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बांचे समाचार कोति। आवव, सुनथन गणतंत्र दिवस के कुछु अउ समाचार। केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह कोरबा, उप मुख्यमंत्री अरुण साव ह रायगढ़ अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह दुरूग म झंडा फहरा के परेड के सलामी लीन। बस्तर म उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह बस्तरिया वेशभूषा घुरवा पागा पहिर के झंडा फहराइन अउ उहां के बोली हल्बी म अपन संबोधन दीन। एखर अलावा मंत्री केदार कश्यप ह दंतेवाड़ा म, सांसद महेश कश्यप ह कांकेर म, भोजराज नाग ह सुकमा म अउ देवेंद्र प्रताप सिंह ह कोंडागांव म झंडा फहराइन। उहें, विधायक लता उसेंडी ह नारायणपुर अउ भाजपा अध्यक्ष किरण सिंह देव ह बीजापुर जिला म झंडा फहराइन। अइसनेच प्रदेश के आने जिला मन म राज्य के मंत्री, सांसद अउ विधायक मन ह गणतंत्र दिवस समारोह म मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह बछर 2025 बर 139 पद्म पुरस्कार देवय के मंजूरी दीन हवय। ए सूची म सात ठिन पद्म विभूषण, 29 ठिन पद्म भूषण अउ 113 ठिन पद्मश्री पुरस्कार शामिल हवय। छत्तीसगढ़ के नारायणपुर जिला के रहवइया पंडीराम मंडावी ल पद्मश्री सम्मान खातिर चुने गे हवय। नगरीय निकाय चुनाव के मद्देनजर भारतीय जनता पार्टी ह प्रदेश के 10 नगर निगम के महापौर प्रत्याशी मन के ऐलान कर दे हवय। एमा पांच झिन महिला प्रत्याशी घलो शामिल हवय। रायपुर ले भाजपा ह निगम के नेता प्रतिपक्ष मीनल चौबे ल अपन प्रत्याशी बनाए हवय। उहें, दुरूग म अलका बाघमार, बिलासपुर म पूजा विधानी, राजनांदगांव म मधुसूदन यादव, अंबिकापुर ले मंजूषा भगत, जगदलपुर ले संजय पांडे, धमतरी ले जगदीश रामू रोहरा, रायगढ़ ले जीवर्धन चौहान, कोरबा ले संजू देवी राजपूत अउ चिरमिरी ले राम नरेश राय ल भाजपा ह अपन प्रत्याशी बनाए हवय। उहें, भाजपा ह 47 नगर पालिका अध्यक्ष पद बर प्रत्याशी मन के नाव के घोषणा कर दीन हवय। ये सबो नाव पार्टी के प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव ह जारी करिन हवय। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत चुनाव के तहत तीन चरण बर निर्वाचन के अधिसूचना के संग काली 27 जनवरी के जारी होही। एकरे संग नामांकन पत्र भरे के प्रक्रिया घलो शुरू हो जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्र ह आज 76वां गणतंत्र दिवस मनावत हवय। ए मौका म नई दिल्ली म कर्तव्य पथ म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह ध्वजारोहण करिन। छत्तीसगढ़ म घलो गणतंत्र दिवस बड़ उत्साह के संग मनाए गिस। राज्यपाल ह राजधानी रायपुर के पुलिस परेड मैदान म झंडा फहरा के परेड के सलामी लीन। नारायणपुर के पंडीराम मंडावी ल मिलही पद्मश्री सम्मान। अउ नगरीय निकाय चुनाव के मद्देनजर भारतीय जनता पार्टी ह प्रदेश के 10 नगर निगम के महापौर प्रत्याशी मन के ऐलान कर दे हवय। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।